भाई ले कुकुर सही घूरत रहिसे, कतका टाइम बनाए, कतका टाइम बनाए। लेकिन भाई साहब बहुत ही बेहतरीन ढंग से बनाइस हवय। संगवारी हो, आना रही लोरमी खाम्ही अउ खाना रही कुछु काही, तो ज्यादा झन सोचू यार, सीधा चले आओ श्री साई फास्ट फूड। जी हाँ संगवारी हो, पहली खा के देखू, फिर बताओ कैसे लगिस। जी हाँ संगवारी हो, एक बार खाहा, वादा करत हव, जरूर आओ श्री साई फास्ट फूड। जी हाँ संगवारी हो, यहाँ ग्राहक के भीड़ ल देख के अपन सोचे सकत हव कि स्वाद कैसे हे। जिन ग्राहक मन दौड़े चले आए, ये भाई साहब ला तो सहन शक्ति होबे नहीं करत हे। देख का कहते, जल्दी ला यार। चल भाई साहब ले देखथन कि बनात कैसे हे। जी हाँ संगवारी हो, लेवा संगी हो, कैसे बनथे आप मन खुदे देख लेवव। देखव काबर यार, एक बार देखे म स्वाद पता नहीं चले, आप मन ला चखे ला पड़ही और यहाँ दोबारा आए ला पड़ही। जी हाँ संगवारी हो, भाई साहब आप मन ला कभी नाराज नहीं कर सका यार। एक बार आके देखव, एक बार खा के देखव, काबर के भाई साहब के हाथ में इतना जादू हे, लेकिन आप मन खुदे दौड़े चले आओ। संगवारी हो, आप मन ला कितना भी जल्दी रही, भाई साहब ह आप मन ला नाराज नहीं करे। ग्राहक भगवान के समान होथे अउ भगवान ला कोई अपन नाराज नहीं कर सके। संगवारी हो, स्वादिष्ट स्वाद के साथ साथ भाई के स्वभाव भी बहुत शांति हे, जेन ला देख के आप मन ला बहुत ही अच्छा लगही। एकदम शांति स्वभाव से बहुत प्यार से खिलाथे। यही ला देख के संगवारी हो, ग्राहक तेन ह दौड़े चले आथे। चलो आगे वीडियो के अंदर। वो सब्र के फल ह मीठा होथे कहिथे, आ गए सब्र के हमर जेन फल रहिस तेन ह। साले मन भाई ले कुकुर सही घूरत रहिसे, कतका टाइम बनाए, कतका टाइम बनाए। लेकिन भाई साहब ह बहुत ही बेहतरीन ढंग से बनाइस हवय। सब्र के फल मीठा होथे कहिथे, कमी ना हो, खावा आराम से, है ना। बहुत ही अच्छा भैया बनाए हे, तगड़ा मिर्ची मसाला डाल के। संगी हो, तो हमार आगे हवय हमार नाश्ता पानी ह। तो आवो, कैसे लगे हे उसका मिर्ची मसाला ह? बता भाई साहब, कैसे लगिस हे? कभू खाए नहीं हो, कैसे भाई, हमरा के खाए मुंह जर के। ईमानदारी बताबे, काबर के मैं दोबारा आए हंव। भैया के जेन स्वाद हे, ओला भूले नहीं पा रहे हैं। ओकर नाम से ये रोड में आके हैं, तो फिर से दोबारा आए हैं, है ना? और फिर से वही स्वाद और वही यादगार बनाए। टेस्ट मस्त है। तो मैं कहूँ, जहाँ भी रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, हमार बोली भाषा ला आगे बढ़ाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।